जेजून मातेव नावाच्या सुंका काट्यार बसून आसल्याक आपयलो. उपरांत ताचे सांगाता जेवणार आसल्या ह्या मातेवा सांगाता हेर जायते सुंकागार आणि पातकी येऊन जेवणार बसले. एका सुंकागाराक आपणाशी ओढून वडयेक तांचो पंगडच आपणाशी जेजून ओढलो म्हळ्यार चूक जावची ना. तुमचो मेस्त्री सुंकागारा आणि पातक्यां सांगाता काता जेवता कित्याक म्हणलें जेजूच्या शिसांक फारिजेवांचे सवाल जेजून केल्ले करण्याचे महान करण्याचे विश्लेषण करतात. मेस्त्री जाल्ल्याक समाजात पातकी कोण तें कळीत आसूंक जाय. तांचे तावन आपणाकच भ्रश्ट करीन अशें ताणें स्वताक राखूंक जाय. मेस्त्रीन आपणाक सावजल्ल्या व्यक्ती थंय मात्र संबंध दवरूंक जाय. इतलें कळीत नासुल्लो हो कसलो मेस्त्री. सुंकांगारांत असले मनीस समाजान पातकी आणि बैले वा जेंतील म्हणून वलायलेले मात्र नाही, ते मेसियाच्या राजाक अयोग्य म्हणून काढलेले. जेजू असल्या एका सुंकागाराक मातेवाक आपलो पाटलाव करूंक आपोवन आणि ताचे संगी जेवणाक बसून तवळच्या फारिजेवी चिंतपाक विरोध जावन असली मेसियाच्या राजाक योग्य म्हूण परगडता. होजेया प्रवादीची म्हाका जाय दया न्हय बलिदान म्हणली उतरां वापरन देवाची दया कशी परगट जाता ती कळीत करता. हेरांक पातकी म्हूण वलावन आपूण बागेवन म्हूण चिंतल्यांक क्रिस्त आपोवणे चुकत म्हणी तो जागृत काय सांगता. मातेव मात्र आपले सुवार्थेंत आपल्याच आपोवण्याची गजाल बरोवन आपणाक देवाची दया लाभल्या ते स्पष्ट करता.